हटा दो, इसके बाद देखता हूँ कोई मिनट स्टार्टअप है। उस कंट्रोवर्सी में से पवन सिंह को खाली हटा दो, इसके बाद देखता हूँ क्या इसके बाद देखा तब मान जो चीज के घमंड बा, जो चीज से अभी भी वो इंसान जिया था, वो चीज भी राउट सुन ले हो आजकल तो यूट्यूब इनके सामने बोलने में डर लगता है। इनके सामने मैं कैसे गाऊं? नहीं गा पाऊंगी। कौन है? जी प्रणाम पवन भैया, तू तो मर्दवा गजब रे लतारो आराम से हो। बाप रे बाप, पावर स्टार पवन सिंह के पूरा शो बुझा तक कि हम ना देखलम, यहाँ के चढ़ले ना चढ़ रहा हमनी के देखले ना रोडियो वो बेचारा ए बेरा वीडियो देखनी आप तो इतना ना ठंडी बढ़ गई जे कमरा में रह के वीडियो देखे के पड़ल हो। बाप हो बाप, मिजाज माने मस्त हो गई। पवन भैया कार रेलले बड़ा तू अक्षरा सिंह के आ बाप रे। पवन सिंह के नाम लेवे के पड़ता ए से इनका लोग के घर के जौन बा की दाल रोटी है, इनका लोग के गाना के व्यूज, इनका लोग के गाना के जौन बा की पब्लिसिटी सिर्फ पवन सिंह के नाम से। लेकिन ई बात पवनो सिंह जानता ना, हम ई बात कहे के चाहता नहीं जे ई बात खुद पवन सिंह अपना मुंह से कहलान जे अगर तुम लोग में दम है तो पवन सिंह से बराबरी करके दिखाओ, चाहे पवन सिंह के कंट्रोवर्सी में से नाम हटा के दिखाओ। भोजपुरी से अगर विलुप्ति ना हो, भोजपुरी से विलुप्त नहीं हो जाओगे तो फिर मेरा नाम बदल देना है इज्जत ताली ठोकला, इज्जत ताली ठोके के पहलवान वो अखड़ा में। तो पवन सिंह के साथे जे डांस करे गए रहिए उनकर तो उ तो कहलिए कि अगर जवन है तार देन बा, जवन गावत तारू, जवन है एक माने बनल बड़ी ऊपर से नीचे ले, उ सब इनकरे देन ह। अगर जे इनकरे देन ना है, इहे के देन ह। अगर जे तू अरे हम भौवा तो लिया ना, पवन सिंह जगह भौवा लिया के कहल। पवन सिंह कहत रहे पवन जी के सामने मुझे बोलने में दिक्कत होती है, मैं बोल नहीं पाती हूँ, डर लगता है हमको। क्या कैसे सकती हूँ मैं, कैसे गा सकती हूँ? उहे मुंह आज पवन सिंह के उल्टा पुल्टा हमरे कहतर जे हमरे सामने तू बोल ना पावत रहलू, अब हमरे नाम लेके उल्टा पुल्टा हमरे बिलाई है, हमरे पमिया बताओ ना, ऐसा दुनिया आ गइल बा। एगो तो होइया तो मजा गइल, देखी हमके अब हंसता जमाना माने। लेकिन देखो अगर एथी स्पेशल रेलाई के कला से सीख के बनू तो पवन सिंह के एक और बात बता दी, रात वाला प्रोग्राम में पवन सिंह जौन बा के मूड में रहवन, मूड में ई रहवन की फ्रेश मूड में रहवन, घरे गई रहवन, पूरा परिवार से मुलाकात भइल हुए, जौन बा की थकान हरासमेंट दूर भइल हुए। हाले फिलहाल काले के कोर्ट में कुल फैसला फैसले भी भइल हुए, तो उन्होंने से कुछ मिजाज इनका ठीक ठाक रहुए। ताले पता चलू है कि लो भेटा गए, मीडिया वाला आके बेचारा रगड़ दूंगा पूछ दूंगा। आप पवन सिंह के भाई मूड पर चढ़ जेब तो गदे रगे दिए दिहन। पवन सिंह पूरा भूत रात के उतरला बड़े, कहत रहे दाढ़ी तो बढ़ेल वर्षा राक्षस के साढ़ू मती वीर कुंवर सिंह के साढ़ू कुंवर सिंह हमारा तो वीर कुंवर सिंह महाराज एगो बहुत माने बहुत महान व्यक्ति के नाम काहे के उधर दलान। पवन भैया तू मर्दे जी ये न गलती कर देलो यार, राक्षस के साढ़ू कह, राक्षस के साढ़ू ठीक बा, तब अच्छा लगी। अब वीर कुंवर सिंह जी वो हमारे हिंदुस्तान के अब देखिए अब हमनी के में नाम दादा के बनाओ तो लोग गुस्सा होता है। काहे गुस्सा होता है? फेमस हो जाई महाराज। तो पवन सिंह कोची को के फेमस कर देला तो कोनो बात नहीं है। हमनी के नाम ए यार थपड़ी ना बजाई, खुशी में थपड़ी बजाओ तनी। पवन भैया लोग के कैसन से कैसन बना दले, पवन सिंह कितना लोग के छोट से बड़का बना दले, कितना लोग पवन सिंह पातर से मोट बना दले, यानी पैसा वाला बना दले, माने गरीब से पैसा वाला बना दले, घर और दे देले। हमनी के नाम लेते हैं तो बाउर बा, लेकिन हमनी के फैंस लोग के भाई डिमांड बा तो पूरा भी कईल जरूरी बा। का कहीं सरे भाई का करबो, ये तना नहीं बोलते बड़ा सन कि हमनी खुदे कंफ्यूज रहता। एगो तो आदमी रात से ठंडा जवन बढ़ल बानू,
स्टूडियो पाला हो गइल बा, ठीक बा। अबे आइया सब हीटर किन के लिए आइल बनी, आज गरम होई स्टूडियो, काहे कि मियाजो दतर आवाज भारी हो गइल। बाकी जितना लोग वीडियो के देख रहल बा, हम ये कहें पवन सिंह लगातार अब रेलाई 10 दिन ले करते रही है, ठीक बा। तब एकदम धैर्य बना के रखले के बाद पवन सिंह अभी बहुत कुछ सबूत भी डाले वाला बड़े, तो जैसे आई भाई सन के लगे तार लोग के दियाई। बाकी खूब वीडियो के शेयर करके चैनल के धड़ाक सब्सक्राइब कर लो, सराक देना नोटिफिकेशन दबा के, अब बेल आइकन दबा के एकदम परमानेंट गहकी बन जाए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक।